तो राम राम भाई सब ने, मिठू डॉन चैनल पे थारा सबका स्वागत है। सब ठीक ठाक होंगे, हम भी सब ठीक हैं भाई। और भाई, आज एक थमने मैं बहुत बढ़िया बात बताऊंगी, एक बार थोड़ा ध्यान दे के सुनियो जरूर, और फिर कमेंट करके न्यू बताइयो जो मैं बूझूं उसमें कि भाई यो काम होना चाहिए कि नहीं होना चाहिए। तो भाई, इब आगी दिवाली, इब लाग जां भाई सब एक दो दिन बाद साफ सफाई में, कई कई दिन पहले लाग जां सैं, जब भाई यो घर का कबाड़ काबू में आवै सै। तो भाई, आज आड़ै एक म्हारे बारणे पड़ोस में एक वो सफेदी करणिया, पेंट करणिया बुला रख्या था एक पड़ोसी ने। अक भाई, देखां सही कितना के लेगा। तो भाई, दिवाली पर तो सब कुछ महंगा हो जाए। तो भाई, उसने के करया, वो आ गया, उन्ने भाई पैसे धेली घणे मांगे, वो नाट गई। भाई, मैं बैठी थी अपने बारणे आगे, अर भाई मिट्ठू खेलै था। आ पड़ोसण भी आण के मेरे धोरै बैठ गई भाई, न्यू जिक्रा हो गया। तो भाई, वो पेंटर मेरे ते बोल्या कि आंटी, एक पाणी मिल जाएगा? मखा बेटे, जरूर मिलेगा। तो भाई, मैंने उसते एक लोटा पाणी दे दिया, पी लिया। फिर बोल्या, आंटी, चाह बन जाएगी? मखा बेटे, बिल्कुल बन जाएगी। भाई, एक कप चाह प्या दी। कोई बात ना भाई, चाह पी ली। तो भाई, वो अपनी आँख्यां में पाणी ले आया। तो वा पड़ोसण बोली, के रे, के हो गया, तू रोण क्यों लग गया? बोल्या, आंटी, बस मेरे कुछ याद आ गया। मैं बोली, मखा भाई, बता तो सही, के बात सै? बोल्या, आंटी, माँ गई अर बाबू गया, दोनों गए, 4 साल हो गए, और हम दो भाई सैं, और छोटा ब्याहया, उसतै पहले मैं अलग हो गया था। बोल्या, वो बीरबानी ने मैं न्यारा करवा दिया। और भाई, वो ये बात है जींद जुलाने धोरै कोई गाम है। और वो ब्याह रख्या था आड़ै झज्जर धोरै खरट्टी, बेरा ना कौन सा गाम का नाम लेता भाई, मेरी याद कम है। आड़ै खरट्टी कोन्या, और किमे गाम सै आड़ै झज्जर के पास में लागता। तो भाई, वो बोल्या, आंटी, मेरे 18 साल की छोरी हो रही सै, तीन मेरे बालक सैं, मतलब दो बड्डी छोरी है, दो छोटे छोरे सैं। और बोल्या, एक छोरा मेरा 16वें साल में सै, एक मेरा सै 12वें साल में, उनमें अंतर सै थोड़ा सा। तो बोल्या, आंटी, ब्याह हो गया, राजी खुशी सारी बात। तो न्यू बोल्या कि वा आगी ऐबण, उन्ने और वो छोटा भाई भी ना ब्याहण दिया, और वो पहले न्यारी होके बैठ गई। तो न्यू बोल्या, घर क्यां न्यारा कर दिया भाई, कलेश मिट जाएगा, ले हो जा भाई अलग। कोई ना भाई, अलग रहण लाग गए। वो भाई, भगवान की करनी इसी हुई, वा बहू बीमार होगी। बीमार होगी तो भाई, वो बीमारी वो कती इसी गंभीर बताई भाई, वो किते आंत ऊंत में कोई सी गड़बड़ बैठ गई कि वो ऑपरेशन करवाए तो ये गैल छूटी। तो भाई, वो गाँव छोरे ने रोहतक पीजीआई में उसने उसका ऑपरेशन करवा दिया, कई लाख रुपये लागे। तो भाई, ऑपरेशन करवा दिया, तो भाई, छुट्टी मिल गई, घरां ले आया। घरां ले आए पाछे, अर भाई, उसका तो वो कती बेड रेस्ट दे दिया कि ऑपरेशन ऐसा भाई करड़ा हो रहा था उसका। भाई, वो आदमी तीनों तो बालकां ने स्कूल में भेजे, अर भाई, सारा घर का काम, झाड़ू, पोचा, लत्ते, साग, रोटी, सांझ का तो वा छोरी कर ले, किमे भाई तड़के ही भी कर जा थोड़ा बहुत। अर भाई, वो बीरबानी का भाई नुहाणा भी, धुआणा भी, भाई गू मूत भी करया उस आदमी छोरे ने। अर भाई, वो बात बतावै, वो रोवै। कई बै भाई वो चुप करया। न्यू बोल्या, आंटी, मन्ने उसका खूब गू मूत करया। तो न्यू बोल्या, मैं थोड़ा सा कम पढ़ रह्या सूं, मैं तो यो पैंट के ठेके लिए करूँ। और न्यू बोल्या, वा थी आंटी पढ़ी लिखी। तो न्यू बोल्या, उसने बेरा ना के नाम लिया, उस चीज का उसने कोर्स कर रख्या था, नर्सिंग का, क्यां का कर रख्या था। तो न्यू बोल्या, वा उन्नै कई बार पेपर दिए, वा एक दो नंबर तै रह ज्या। और आंटी की पूरी पूरी न्यू कोशिश अक मैं सरकारी नौकरी लागूं। तो न्यू बोल्या, एक दिन न्यू बोली अक तू मन्नै हिम्मत मार के किते न किते जानकारी काढ़ के नै और तू मन्नै नौकरी लगवा दे। तो छोरा बोल्या, भाई कदे किते अर कदे किते, थोड़ी बहुत बेचारी तै जिसी हुई उसने जानकारी काढ़ के भाई 2 लाख रुपये दे के और भाई वा रोहतक PGI में स्टोर रूम में उनकी नौकरी लागी। उनकी वीडियो भी वायरल होंगे, थम सुणते जाइयो, बड़े ध्यान तै सुणन आली बात सै। तो भाई वा PGI में सै नौकरी फिलहाल। तो भाई नौकरी लागी, वा तो भाई 6 महीने तो उन्नै बेड पे काटे। भाई फेर इसी हुई अक छोरे ने वा पेपर प्यापर हुए हुए भाई लिकड़गी पेपर में, फेर भाई किमे न्यू न्यू नै कर कुरा के नै बेचारे ने कर्ज पात ठा ठू कर वा बहू नौकरी लगवा दी। अक ले एक जणा सरकारी नौकरी लगेगा, तीन तीन बालक, इतनी महंगाई, उसने भाई वा नौकरी लगवा दी। नौकरी लगवा दी तो भाई वा के करण लागी, उड़ै 7-8 महीने तो उसने ठीक नौकरी करी। अर फेर भाई उड़ै तै वा तो दवाइयां नै काढ़ काढ़ के नै बाहर दवाइयां नै बेचण लागी। एकली नहीं, और भी चार पांच। तो भाई दवाइयां नै बेचण लागी, तो भाई वा घरां दवाई ल्याण लागी, उस छोरे नै बेरा पाट गया, अपणे घरां दवाई पहुंचा दी। और भाई किते मेडिकल स्टोर पे दे दे दवाई। तो भाई उस छोरे नै दो तीन बार वा टोकी, ना मानी। भाई वो छोरे नै उसके के करया, उनकी कंप्लेंट कर दी। कुछ ना होया भाई कंप्लेंट तै भी। उस छोरे नै खूब जोर लगाया, वा मानी नहीं। ना मानी तो भाई उसने फेर किते और आगे कंप्लेंट करी उस छोरे नै, क्यों नौकरी के लात मारै सै, तू मान जा। वा भाई ना मानी। भाई उस छोरे नै के करया, आखिर में उनके अपणा सुसरा बुला लिया अर भाई वो अपणा साला बुला लिया। अक भाई इन्नै समझा ल्यो, न्यू न्यू बात सै, ना तो नौकरी नै खोवैगी या। भाई वा ना मानी, ना मानी भाई वा फेर के करण लागी, कदे किसे की मोटरसाइकिल पर बैठ के चली जा और कदे किसे की पे बैठ के चली जा। उन्नै भाई वो चाल चलण भी उल्टा कर दिया, अपणा चरित्र भी उसने मतलब खराब कर लिया। अर इब भी नौकरी करै भाई, आज के दिन भी वा उड़ै PGI में स्टोर रूम में नौकरी सै वा। अर जींद जोलाणे की वा बहू सै, अर झज्जर धोरै देव गाम में, अगली वीडियो में बताऊंगी, मेरै याद आ जाएगा तो। अर ना तो दूसरी तै बूझूंगी मैं तड़कै, भाई कौन सा गाम बताओ था, उस तै बूझ कर मैं तड़कै बता दूंगी। तो भाई उका तो बाप बेहिमाती अर भाई वो भाई बेहिमाती। भाई कोई बात ना, वो छोरे नै भाई किते एक दिन थप्पड़ चट्टू मार दिए ऊपर। अक हम तो इस एक नौकरी ए भतेरी हमनै, मन्नै भी इतने ठेके लेण की जरूरत कोन्या। मैं तो हांडूं सूं अपणे हाथ काले पीले करता। अर तेरी नौकरी बढ़िया सी, नौकरी के लात मत मारै तू। वा न्यू बोली, मैं नहीं सुधरूं, मैं तन्नै छोड़ण नै तैयार हूँ। तो भाई वो छोरा बोल्या, छोड़ दे, जे तेरी या इच्छा है। तो उन्नै तो भाई या बात मजाक में कही थी। उसने के करया भाई, सारी टूम ठेकरी बांध के अर भाई अपणे पीहर आ गई। तो भाई वा इब 3 साल तै न्यू बोले, आंटी अपने पीहर बैठी सै। 18-19 साल की मेरी छोरी हो ली। अर न्यू बोला, उल्टे जाण का नाम नहीं। अर न्यू बोला, कई बार लेण जा लिया उसने मैं, किसे किसे ने लेके। अर तो उसने भाई के जवाब दिया, जवाब सुनियो ध्यान तै। अक यो कुत्ता मर लेगा ना, मैं जब आऊंगी। कितनी बड़ी बात कही भाई। आज उसने जो राह की चलाओ, जो तो उसने वो कुत्ता दिख गया। अर जब खाट में पड़ी हग्गे थी, उन्ने गू अर मूत अर सब किमे अपने हाथां करया। उनके पीहरे बेरा लेण ना आए जी, वो कुत्ता नहीं था भाई, जो उसने वो आज कुत्ता लग गया है। तो भाई वे न्यू बोले, आंटी, मैंने तो ठेके लेने भी छोड़ दिए, मैं तो आसपास के ही बेशक ले ल्यूं सूं। मन्ने सब तै प्यारी मन्ने कमाई मेरे बालक सैं। Our new बोला, कदे आगे पीछे आगी तो न्यू बोला, मन्ने न्यू डर हो रहा, कदे मेरी छोरी ने ना ले जा। अर उका बाबू और भाई भाई से करड़े में आती, क्यों उनने तो भाई खाण ने मिलने से। आच्छी उनने तनख्वाह दे भाई, आच्छी फ्री की उनने दवाई गोली मिलण लाग रही। तो वा क्यों आओगी भाई अड़े? तो ये आजकल की हैं के हरामजादियां के काम हो रहे सी। एक भाई इतनी कह दो बस, क्यों न पाछे का सपोर्ट मिल जाए। अरे यो पाछे का सपोर्ट तो भाई आच्छे आच्छे घर ने उजाड़ के धर दियो। अर तो भाई, ई वो छोरा न्यू कह सै कि नौकरी ने छुटवाऊं, अक मैं के आगे हाथ पा जोड़ के ल्याऊं, मैं के करूं, मैं न्यू फंस गया बेरंटी। मगर भाई, अपने सोच विचार कर, अपने परिवार तै बूझ के, चार भाई इकट्ठे करके जब जाइए उड़े, अर जब भाई लिखवा पढ़वा के जब कोई आगे कदम उठाइए, कदे अड़ा आवर तन्ने भी आम ते ड्राम में घाल दे। अर लेके बालकां ने, अर भाई, 8 किल्ले जमीन से उनका। आई समझ में? न्यू भी कोने ने खा ले सकती है, भूखा मरे सका। तो भाई वो कहे करे, कमा के खा ले, कमा ले, चूड़े का बन के कमा ले, अर भाई हाथ धो के खा ले, या पुरानी कहावत से। ठीक। अर तो भाई, इब वो न्यू कसमा की नौकरी ने छुटवाऊं, जिब मरया, ना छुटवाऊं, जिब मरया, अर उन्हें ल्याऊं, जिब मरया। Our new बोला, मेरे खिलाफ उन्हें FIR दर्ज करवा दी। जिसका 18 साल की छोरी हो ज्या, तो उस पे कौन दहेज कितने उन्हें भाई प्रताड़ित करेगा। अब मेरी लाइफ और मैं कैसे जीऊँ, तने के मतलब? आज के दिन यो सबसे बड़ा सवाल हो रहा है कि मेरी लाइफ और जब मैं कैसे भी जीऊँ, इब लिहाज शर्म नहीं रही से। पहले की थी, पिटले थी, कुटले थी, उड़े रहती, अर ना कोई हिमाती, अर ना कोई तावली सी जा था, ना फोन थे। मरे ओड़ का भी बेरा चिट्ठी गेर के दिए करते। अर ये तो भाई एक एक मिनट में न्यू कह देंगे, "या सब्जी बनाई है।" ते भाई मन्ने न्यू बताइयो, इब थम सोच विचार करके कमेंट में जरूर, अक वो छोरे ने वो बहू अपने घर ल्याणी चाहिए अक नहीं ल्याणी चाहिए। इब न्यू बोला, मैं तो न्यू भी फंस गया, मैं भीतर भी जाऊंगा ही। मेरे तो आंटी बालका की खराब मट्टी होगी। और भाई मतलब उसने ये बात बताई दो चार, पर उस छोरे की आख्या की आंसू नहीं सूखी। कि मतलब भाई यो कानून नहीं सा बन रहा रिलेशनशिप का। वो तो भाई इन्हें छोड़कर उनके कागज बनवा के और किसे के ले रह लेगी। अब पर फिर वा उड़े की भी नहीं रहती। अर ना वा आड़े की रै। इसी इसी आगी, फेर इसी बिरान माटी हो जा है। अर खा ना कुत्ते खीर। तो भाई, वीडियो अच्छी लागे तो मेरी वीडियो ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करियो। और भाई, कमेंट में जरूर बता दियो। तो भाई चलो, इब सबने मेरी प्यारी सी यूट्यूब फैमिली, मेरा गला भी खराब होया है, सबने राम राम।